सबके जय श्री राम और जोहार। तो मैं आज একটা विशेष कारण में একটা वीडियो समाज के रास्ते बनाए रास्ते मजबूरी होगी, काहे मोर के तो नहीं देखता ही सोशल मीडिया में बहुत ही मोर गलत तरीका से आदमी का वीडियो बनाते हैं और बहुत ही गलत तरीका से मोके धमकी देवल जाते এই सिकराजन के মই হই के। तो এই गति से मैं समाज से একটা ही मैं अनुरोध जनाती, जैसे कि हांदेर बात तनी এই गांव भर के आदमी হই के समझौता करा देও। আর পয়লা ফার্স্ট ওকের ভিডিওটা দেখলো মোকে কিরকো ধমকি দে। Hadi ko kena ওকে ওয়ার্নিং দিতেছি, এই ঘর যা, তোদের गांव के দুইজন হন তোকেই করবে। ठीक, देखो तीन कमेंट में कमेंट सब तो सब डिलीट कर देते हैं, सब डिलीट हाइड कर देते। তো এটাই তোদের এই গাঁওকের হেটার্স আহেন আর মুখে জ্ঞান পেল দিতে ওয়ার্নিং কের সুইজিলে। এখন जोन वीडियोटा देखला ও छोकरा नाम लगे अशोक और ओकर बाप के नाम लगे माती लुगुन। ई छोकराटा काठालगुड़ी के रहने वाला लगे। अगर काठालगुड़ी में भी ई वीडियोटा पहुंचते হলে तो समाज में ई बात के थोड़ा चर्चा कर लेबा, যাতে कि एक गांव के घर के इंसान संगे कखनो काजिया नहीं। ई मोके धमकी वीडियो में दे देले, बाकी मोके कॉल करके भी धमकी देवल चाहे। এখন খালি গাঁৱৰ বাকী চবেই তোকে মই ভালসে বুঝালো, তুই বুঝ নাই পালে না। নাই। যে ঘোরাবি হয়ে পইলা মোর সে মারতে। মোকে মারবে নে রে? হ্যালো, মোকে মারবেন কি ওটা বলতো। যে भी হোক মই মারিয়ে দেব। बाकी मोके कॉल करके भी धमकी देवल चाहे, जार नाम लगे जय धान, जैनो खाड़िया बोल के जाने ना, सो खाड़िया भी लिखे ना, धान भी लिखे ना, और ओकर बाप के नाम लगे मानुएल खाड़िया धान। ठीक है, तो की होले कि ई मोके डायरेक्टली फोन करके धमकी दे जे तो गांव वाले मारबो बोल के। আর পহিলাই ও ছোকরাটা অসুখ বলে একটা ও মোকে ধমকি দে রেখে, ফির এখন এই জৈন ধান বলে একটা, জয় ধান বলে একটা ই মোকে কল করকে ওপেন ধমকি দে যে তুই গাঁव वाले তোকে কেউ নাই ছড়বেন, তোকে আলেই মারম বলি। তো এই সব বাত কোনো বরদাস্ত করল নাই যায়, কাहे मैं एक कंटेंट क्रिएटर लागो। अगर मैं एक मैं वीडियो बनाते जाऊँ मोर और फिर वो सब गलत तरीका से मोर वीडियो के इस्तेमाल करবেন আর गलत तरीका से मोर উপরে এরকম বলে গেলে আরো আগুয়াই के যাবেন। ও গতি से मैं समाज को একটা रिक्वेस्ट করতি যাতে कि मोर এই বাতটা लेके चर्चा করবেন समाज में। আর এখন তনিকে লাগতে যে মই কি टाइप के वीडियो बनाइला, मैं इनको टाइप के वीडियो बनाइला, मैं थोड़ा कुछ मोटिवेशनल वीडियो बनाइला और थोड़ा कुछ फीलिंग्स के ऊपर वीडियो बनाइला, सैड के ऊपर वीडियो बनाइला, थोड़ा कुछ अगर छोकरा छोकरी এই জেনারেশন के যদি গলতি করতেন ও গলতিটাকে মই सुधराई के वीडियो बनाइला, যাতে কেউ কোনো করুক মোর ভিডিওটা দেখে ওসব লাইফ में आग बढ़ो बोल के ও ক্ষেত্র के मैं वीडियो के बनाइला। इको कोनो ওরকম गलत नहीं के जाते कि मैं वीडियो में ওরকম बोली। हाँ, একটা वीडियो रहे जहाँ मैं बोल रही, वो वीडियोटा से स्टार्टिंग हो रहे, वो वीडियोटा मैं बोल देख चाहती। वीडियो के माध्यम से मोर बुझाए के मतलब इनको रहे যাতে कि उसब एक खराब मियाँ खलीफा रकम छोकरी के नहीं आने, ताकि एक अच्छा संस्कारी छोकरी के घरे आन के ओकर बाहू बनावे, ওরকম ভিডিও রহে। लेकिन ওসব गलत सोच के मोर वीडियो में पहला এই ভিডিওটা में रोस्ट করে দিলেন আর এই কাজিয়াটা बहुत ही लंबा चौड़ा वायरल होते जाते। ওগতি से मैं समाज के এটাই रिक्वेस्ट है हाथ जोड़ के, যাতে कि এই হাঁদের কাজিয়াটাকে समझौता कराई दो और যাতে कि नेक्स्ट टाइम এরকম भूल भ्रांति नहीं हो और ये समझौता कागज पत्र में भी हो और वीडियो के माध्यम से भी हो, काहे कि मोके ये सब मारे के धमकी देन ওই গতি से। আর যে যে মোকে মারে के धमकी देन उधर माँ बाप के भी सिग्नेचर हो पाए लगी और जे मोके धमकी दे उधर सिग्नेचर हो पाए। इतने मैं चाहती और मोके कुछ नहीं लगी। যদি मोर लाइफ में आगे जाके कुछ भी ऐसे गलत व्यवहार हो, सब के रेस्पॉन्सिबिलिटी लेगले तैयार रबेन बल्कि इतना ही मैं चाहती। सबके जय श्री राम, जोहार।